मोल आदमी ने भाई जोणे ही नी के। खमा। एक भाई गयो कोई मेळे में। अरे। मेळो लागे ने? हाँ। यूं आगोळा लागे। अरे। तिलवाड़े लागे। खमा। एड़ा मोटा मेळा लागे। अरे। मेळे में गयो एक ते जणो कोई फैंसी री दुकान। हाँ। दुकान रे बारे एक कास पड़ियो। अरे। 2.5 बाई 3 रो। खमा। भाई उण कास रे होमे गयो। अरे। आपरो सेहरो देखियो मों। हाँ। अन बेटे दियो मूस माथे हाथ। कास तो प्रतिबिंब एड़ो ही बताई। हाँ, सेम टू you. होमे मूस माथे हाथ दियो। अरे। एने के रे, ओ तो अपणे जेड़ो जेड़ो। हाँ। अन एक हूँ बे वता। दो बता। अरे। अन अपणे केवत है बूढ़ियों री। खमा। एक रा गुरु दो वे। अरे। अन कदी रात हूँ, बिरत हूँ, बीजे हूँ कठी जाणो वे तो होंगो ही, वो ही हाथे वे। हाँ। अन इने ओपरे हाथे लोरो। अरे। दुकानदार ने के रे, ओ थारे देणो? हाँ। ओ किया ने उणे देखियो, अठे स्क्रू लूज ही। अरे। उणे कहा, हाँ, देणो। कितना रुपया ले? खमा। उणे कहा, 450। अरे। के जा लो 500 रो नोट। अरे। और लेन आयो रो घरे। खमा। बक्सो वे ने मंजू। अरे। कास आळो। हाँ। वो ते जणो आपे नोखो ने गुदड़ा ने बीजा। अरे। वो मंजू खोल अन उने मों कास मेल दियो। खमा। अन माथे लगा दियो ढकणो, दे दियो आडो ताळो। ताळो। अरे। के भाई कदी जरूरत पड़ी तो लेने जाऊं, हमें कदी आवे घरे। अरे। उण बक्से रे सकारो लगावे। खमा। दिन 15 निकलिया। अरे। लुगाई देखी रे मारा घर आदमी 15 दिन होया। हाँ। घरे आवे ने एक मंजू रे सकारो लगावे। सकारो लगावे है काई? अरे। घरो धणी कठी बारे गियोड़ो, गी बेरण जको ते जणो ताळो तोड़ दियो। अरे। तोड़ बक्से रो आडो खोलियो ने बक्से रो। खमा। खोलियो ने मों कास देखियो ने आपरो सेहरो देखियो। अरे। मारी धर्म बहन रे कदी कास दीठोड़ो नहीं। हाँ। बेटो सेहरो आपरो देखियो ने उणे के, ओ, आ तो बीजी लुगाई लायो ने अठे मंजू में राखे। राखे। हमें घरो धणी घरे आयो ने ते तो दोतिया होणा मोंडिया। हाँ, झगड़ो कियो। हूँ ही लेन हूँ ही लो। अरे। जड़े है डोकरी हूता 95 बर रा। खमा। मुंडे में दांत नी, एक ही सीढ़ी वाळो वे जो मुंडो कियो। अरे। डोकरी के बेटा। खमा। ए बींदणी। हाँ। बेटा क्यों लड़े, क्यों दोतिया करो बेटा? अरे। लुगाई के कहूँ लड़े, थोरे बेटे हकरो काम कियो थोने ठा है? अरे। के कहूँ ठा? हाँ। के थोरे बेटो बीजी लुगाई लायो। हैं? डोकरी के बेटा कदी लायो? मने तो को कह्यो नी, मारी कदी पग दबावणे आई कोनी। अरे। कदी लायो? खमा। दौड़न गी वो कास लेन माजी ने बतायो। अरे। हमें कास तो प्रतिबिंब होई जड़ो बताई। बताई। ते जणो माजी आपरो सेहरो देखियो ने माजी रे कदी कास देखियो नी। अरे। माजी के बेटा लायो तो सो लायो, धूड़ पड़ी ने लायो तो सो लायो, पण आ मारी जड़ी कहूँ लायो? अरे। अने एना ने मारा फूलड़ा गंगा जी दोयों रे हाथे ले जाणा पड़े। अरे। आ तो जोणे तो को तोणे के। पण मारे घरे एक एड़ी पंचायती पड़ी उड़ी, उणरो फैसलो कुण करी? कुण करे? अरे। के कार्तिक है बेटो मोटको, मोरी री संवारी करे। अरे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में, जिणसूं मारो नाग डरे। अरे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? कुण करे? अरे। भगवान महादेव रा ज्येष्ठ पुत्र। खमा। मोटा बेटा। अरे। कार्तिक स्वामी। अरे। और कार्तिक जी रे संवारी करनी मोरिये री। मोरिये री। महादेव के मोर चढ़न अठे आवे कैलाश में। अरे। जणो मारे गळे में नाग दौड़ने जातो रे। अरे। इणरो फैसलो कुण करे? खमा। फिर कहे, अरे। के गणपत है बेटो लाडको और दुनिया प्रथम पूजा करे। अरे। महादेव रा लाडका बेटा कुण? गणेश भगवान। गणेश भगवान। अरे। और है इण संसार में खमा। धरती माथे। अरे। कोई भी मांगलिक कार्यक्रम में, हाँ। ब्याव है, शादी है, जमो है, जागण है, प्रतिष्ठा है, अरे। यज्ञ हवन है, खमा। जिणमें सबूं पहला पूजा वे किणी? गजानन जी री। महादेव के हूँ बाप तो बूढ़ो बैठो। अरे। अन मिनख है मारे बेटे ने पूजे जणो मारो जीव होरो है। अरे। अन भळे इने संवारी करनी ऊंदरे री। ऊंदरे री। अरे। और ऊंदरो कैलाश में लेन आवे, ऊंदरो मारी जटा में बड़े, जटा री लटियों कतर कतर ने काट दे। खवाजी रो काम राखे कोनी। अरे। अरे हे गणपत हे बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। नुकसान करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुळो मोय जाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? तो के भळे। अरे। भळे महादेव रो वाद्य यंत्र है डमरू। खमा। वो डमरू के मारे कितनी टेंशन है वा हुणो। अरे। मरिए पशु री लावे चामड़ी, जिणसूं मारो श्रृंगार करे। अरे। ए मरिए पशु री लावे चामड़ी, जिणसूं मारो श्रृंगार करे। अरे। अरे बिसू झाल मने दूंदूणे, बोलो तो मारे मार पड़े। डमरू ना बजा दो, दोई पाड़े हाथे ही बाजे। अरे। और महादेव वाद्य यंत्र कांई? शंख। हंक। अरे। वो हंक के मारो दुख हुणो। हाँ। असल दाळीदर दाम मारो, फूंक दियां सूं चांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बैन मारी घर घर फरे। घर घर फरे। काळों के महाकाळ केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुळो मोय दाळ, घणे रो घर रो न्याव कुण करे? शंख। अरे। उनो दुनिया में दाळीदर दाळीदर नाम है हंक रो। अब को कोनी केड़ो हंक वे जड़ो। हाँ। पण हंक में ताकत कितनी है? अरे। हंक री आवाज वे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। अरे। और कवि लिख्यो भी, हेम सुता पथ कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। हिमाजली लड़की पार्वती। और पार्वती रा पति महादेव। और कर नोम हाथ रो। और दध नोम समुद्र रो। और समुद्र रो बेटो मोती। हंक। अरे। महात्मा लिखे है, हेम सुता पथ कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। ए पेट फटे दालदर नाम। अरे। अरे उत्तम घर में आवे कोम। कोम। लक्ष्मी रो भाई। अरे। अने विष्णु रो हाळो। हाळो। अने पंडित वो तो ज्ञान विसारो। ज्ञान विसारो। अरे। इने पांच आंगलियों रा मों निशान है। खमा। पेट फाटोड़ो है। अरे। अने डोकरो है, पहला राजी वे, हंक बाजे ने अपने मारवाड़ में कहवत है। हाँ। कि हंक बाजे ने हल्ला उड़े। उड़े। हल्ला के भूत प्रेत ने। अरे। जितरी बो शंख री आवाज जावे, इतरी बो कोई भूत है, प्रेत है, सल है, दुख है, नेड़ो ऊबो को रे। अरे। वा हंक में ताकत है। खमा। पण हंक री बहन है सीप। अरे। वा सीप के थारे यूं मुंडे माथे ने पेट में यूं गोंठों कीकर पड़ी? कीकर? का तो कपटी आदमी वे। अरे। उणमें पेट में गोंठों घणी वे। अरे। अने का पछे हंक रे गोंठों घणी। अरे। जणो हंक ने सीप के। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर। अरे। सहोदर के भाई ने। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। अरे। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगणी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। कयो टेंशन कर कन गोंठों पड़ी? अरे। परिवार में मोटा मोटा। खमा। समुद्र जैड़ा बाप। अरे। लक्ष्मी जैड़ी बहन। बहन। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। हाँ, टेंशन केनो? अरे। वो हंक के परिवार में मोटा मोटा है, जके री रो मंथन कियो खारो जेर। पण इनी आदत खराब घणी। हाँ। आ एक जगह कठी रेवे कोनी। स्थिर नहीं रे। हाँ। अटी अटी फरे घणी। अरे। के तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बिंद दुख दुख सही है। सही है। और चंद्रकला धृत सोट लहू, वा लक्ष्मी बड़ भगणी, रोकी रहन एक घड़ी है। घड़ी है। और शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। और टेंशन कर कन मारे गोंठों पड़ी है। गोंठों पड़ी। अरे। तो बड़े खमा। महादेव रे सवारी कहनी। नोदी री। वही याद कोनी? हाँ, याद है महाराज। महात्मा लिखियो है। अरे। कि मारे सवारी है नोदी री, हरियो हरियो घास सरे। अरे। आई मारे सवारी है नोदी री, हरियो हरियो घास सरे। अरे। अरे घर की शक्ति बैठे सिंह पर, जिनसूं मारो नोदियो डरे। नोदियो डरे। अरे। अर्धांगी महादेव रा फोटो देखियो वे तो एक पार शेर ऊबो है। खमा। अने एक पार नोदियो ऊबो है। अरे। अने वो नोदियो घड़ी घड़ी भेटियो बावे किने? शेर रे। अरे। जण शेर के रे थारी आ हिम्मत। खमा। मारे हमें हिंगड़ा करे। अरे। लेकिन आ जगह बीजी है। हाँ। इसमें त्रिलोकीनाथ ऊबा है। अरे। जणो मारो वश हाले नी। हाले नी। री री कंसन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। अत्रंबा सुत मन ओकळे, सामर्थ तेरे पास। री री। नहीं तो एक घरोधणी लुगाई दोई आपस में बातों करे। खमा। घरोधणी के। हाँ। आपरी लुगाई ने। अरे। के गा वे बढ़िया फूटरी। हाँ। गोरी। अरे। अन कुंडालिया वे हींग। हींग। वा गा बढ़िया वे। अरे। भले। खमा। के भले घोड़ी वे। अरे। अन उनी फीस वे घोड़ी री जाडी। हाँ। बा घोड़ी बढ़िया वे। बढ़िया वे। अरे। भले। खमा। के भले आदमी वे। अरे। अन पछे मूसो रे बट दियोड़ो वे, अन पछे ओंटा दियोड़ो वे, तीन नींबू ठहरायोड़ो वे मूसो माथे। अरे। वो आदमी बढ़िया वे। अरे। के भले। खमा। उणे घरेधणी ने के, लुगाई ने घरोधणी के। अरे। के भले थने कहूँ बात करूँ। खमा। ए निशान वे नी। हाँ। वो आदमी बढ़िया वे। अरे। ओड़ी गा बढ़िया वे। अरे। ओड़ी घोड़ी बढ़िया वे। अरे। आन लुगाई वे गोरी। खमा। अन उणियारे री वे फूटरी। फूटरी, इंद्र री अप्सरा वे। अरे। वा लुगाई बढ़िया वे। खमा। लुगाई पाछो के घरे धणी। अरे। के गेल आव गया। खमा। के क्यों? हाँ। के गा रे कुंडालिया हींग वे। अरे। गोरी वे। खमा। पण हेड नी आवती है, दूध सोंट नी आवतो वे, वा गा कहूँ कहूँ। अरे। कदी ब्यावे नी, बोमड़ी वे। खमा। वा गा कहूँ कहूँ। अरे। आदमी वे। खमा। घणी उणियारे रो फूटरो वे, मूसो रे है जको बट दियोड़ो। अरे। पण मो लखण एक टके रा ही नी वे, वो आदमी कहूं काम। अरे। अने गई बळे के बळे घोड़ी फीस जाडी वे। खमा। पण कटी दौड़ावणी वे। अरे। अने बेटी हागे जगह ब्रेक then ऊभी रे, वा घोड़ी कहूं काम। अरे। अने लुगाई घणी गोरी वे, उणियारे री फूटरी वे, इंद्र री अप्सरा वे ज्यों वे। अरे। पण मो लुगाई रा लखण नी वे। खमा। तो वा लुगाई सुलक्षणा होणी चाहिए। अरे। वे बोलो काळी। खमा। वे बोलो आंखों कोणी। अरे। पण मो लुगाई रा लखण होणा चाहिए। लखण होणा चाहिए। जणो वा के, सुरे गाय तो सींग वंकी, फीस वंकी घोड़ियो। घोड़ियो। अरे हे मर्द तो मूस वंको, पछे रूप वंकी है गोरियो। गोरियो। जणो लुगाई पाछो के। अरे। के सुरे गाय सेड वंकी। खमा। अन तेज वंकी घोड़ियो। घोड़ियो। सुरे गाय है सेड वंकी, तेज वंकी घोड़ियो। अरे। अरे मर्द तो है अवसाण वंको, पछे गुण वंकी है गोरियो। गोरियो। ये लुगाई में पतिव्रता रा लक्षण सहीजे। अरे। जणो के पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। माना। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला, तो ही जन्म सफल वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण तो जदे वेला। वेला। अरे। निंद्रा भूंडियो नी करणी। कासड़ा नी करना। अरे। और निंद्रा तो इतनी खोटी है, संत महापुरुष तो कहे कि निंद्रा करण वालो आदमी वे न पड़ोसी वे तो बहुत ही बढ़िया है। अरे। तो बिना हाबुन बिना पाणी वो मैल धोतो रे, निंदक नेड़ो राखने आंगण कुटी बणाय। बणाय। अरे बिन साबुन बिन पाणी मलमल मैल धुल जाय। अरे। और महापुरुष लिख्यो कबीर साहब महाराज। अरे। निंद्रा करण वाले ने कह्यो, थू तो जीवतो रेजे। खमा। थारा बेटा मरजो पण थू मती मरजे। अरे। चुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू चुगलियो करे न मर जाई हो जाई भूत। भूत। और थू मत मरजे चुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौण? कई चुगलिया उड़ जावेला ज्यों बालू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूली रो खेत। और थू मत मरजे चुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौण? कई चुगलिया थू गळ जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर म्हारो राम धणी है, थारो धणी है कौण? अरे थू मत मरजे चुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौण? महात्मा लिखे। अरे। निंद्रा बुराई मत करजो, ऊजड़ हाले ज्यों ने वरजो। वरजो। अन ए है राजा राम जी रा हेला। अरे। अन थे भर दो भजन रा ठेला। ठेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण जदे वेला। एक बार बड़े प्रेम ऊं जयकारो। बोलो नीलकंठ महादेव की। अरे कई हाथ ऊंचा किया न कई, अरे सबों निवेदन है, यूं नी है, जय हेंगों रे माथे लागू है। यूं नी भाई, जे भाई घणो रुपया वे वो हूं जय बोलूं कोनी। अरे। एड़ो नी है, जय सबरे माथे लागू है। और जय कटे बोलीजे? अरे। जटे जीत है। हाँ। उठे जय जयकार है। विजय है उठे जय जयकार है। अरे। अरे ओपों रो इतिहास बूढ़ियों रो उठान देखो, वीर तेजाजी महाराज। खमा। पाबूजी राठौड़। अरे। अरे हे मेवोजी मोंगलिया। अरे। और जीकुन झुंजार। हाँ। एड़ा कई झुंजार होया जो गायों रे वास्ते आपरो सईस कटा दियो। अरे। और धड़ ऊं वरा लड़िया। हाँ। माथो ही बट गयो न धड़ ऊं वरा लड़िया। अरे। आ सूरवीरों री भूमि है। खमा। जदे आज ही उंवरा पे जय जयकारा बोलो। बोलो। क्योंकि वे जीतिया। अरे। अन आजकल देखो वोटों में जीते नी। खमा। बड़गोड़ा निकाले, डीजे बजावे, जय जय बोले को बोले? हाँ, बोले। अरे हारियोड़ी पार्टी जय थोड़ी बोले। नी बोले। जय तो जीतियोड़ा बोली। जीतियोड़ा बोली। जटे आज तो आप तो जीतियोड़ा हो, नीलकंठ महादेव मंदिर री प्रतिष्ठा है। अरे। आप सब जीतियोड़ा हो। खमा। अरे है जय है, जटे विजय है, उठे जय जयकार है। अरे। अन ठाये री चीज तो ठाये फाबे। हमें अठे है नीलकंठ रे दरबार में जय जयकार फाबे। खमा। काले थे एकला ही मोचे माथे हुदा हुदा रात रो कर दो जय हो। अरे। घर रा कोई बळिया रे भोबे जी ने बुलाई। हाँ। कि भाई होयो कईं, बळाप लाग गयो, कऊं होयो? अरे। क्यों उठे जय फाबे नी। अन काले आप दिन रो एकला ही मिलो, थाने कहो दो ही हाथ ऊंचा करन जय बोलो। अरे। थे आप को कोनी महाराज पागल है, कऊं बात है? हाँ। और हेर लेन जाणा पड़े जीडी गुडवाल कने। अरे। कि उठे जय फाबे नी। फाबे नी। अरे। ठाये री चीज तो ठाये फाबे। अरे बाड़ी कोई एवड़ो ग्वाळो हूतो बाड़े। अरे। उणने हुणियोड़ो जागण में जाणू एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। इणे के रे आज गांव में ही जागण है। अरे। अन आपे ही हालो। तो पुराणे जमाने में बूढ़ियों रे मिनख पढ़िया लिखिया कम होता। हाँ, अनपढ़, हाँ। अनपढ़ घणा होता। अरे। इणो हाथ में लियो एक डोरो। अरे। एक पांवडो धरे ने एक गांठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पांवडा हुआ। खमा। 99 गांठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम ऊं सत्संग में बैठो। अरे। कानों श्रवण करी। खमा। मन ऊं बात ने मोनी। मोनी। बुद्धि ऊं निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जण आपरे एवड़ लारे गियो रो। देवयोग ऊं नगरी में राजा साहब कोढ़िया हो गया। अरे। राजा कई बड़ा बुजुर्गों ने पूछे, म्हारे कलंक कीकर झड़े? अरे। कोई आप जणो कह्यो, राजा साहब, के नी यज्ञ कियोड़ो वे। हाँ। थोरे नोम माथे। अरे। एक यज्ञ रो फल कोई कृष्णा पुन पुरोग करे। खमा। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कानी कमी। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। भेज दिया। के किनी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़ने लावो। राजा रा आदमी फरे, आओ बलजी, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। बलजी कह्यो, मैं तो नोम ही थारे कने हुणियो। हुणियो। पूछ्यो, आओ उमेश जी, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। के ना भाई। हाँ। के दीन जी, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। के ना भाई, मैं तो हुणियो थारे कने। खमा। म्हारे जेड़े ने पूछ्यो, महाराज, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। म्हारे जेड़े कह्यो, जागणो ही मिनखों री दीनी, घरे जे जागणी कुदर है? हाँ। यज्ञ तो बड़ी बात वे। अरे। राजा रा आदमी मुंडो उतार होया रवाने। खमा। जेड़े एवड़ो ग्वाळो एवड़ो में वो पूछ्यो, रे राजा रा आदमी नी हो, मोळा कीकर? अरे। मुंडो उतरियोड़ो कीकर? हाँ। ये लंगटी थरवे जो कीकर हो? अरे। अरे कहूँ मुंडो उतरे, किनी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जोवो। जोवो। एवड़े ग्वाळे कह्यो, बंदे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। इनके एक रा ई जोंदा पड़ता न, ओ के म्हारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। कोई बात नहीं, हो देवण वाळो तो मिलियो। अरे। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अने अपणे गोम में जे के एवड़ सारे वो के म्हारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। राजा कह रे वणी लाओ। अरे। राजा रा हलकारा गया के थने रावळे आवणो पड़्यो। अरे। बूढ़ियों ते पूछो पहला तो, ए राजा साही राजो ग्वार रा तेल पड़ता। अरे। उणके बापजी हाल जाऊं। हाँ। पण म्हारे एवड़ हूनो रे कोनी। अन एवड़ री निगे कुण राखे? अरे। राजा रा आदमी कह रे, 2 दिन एवड़ मेप रो सारो। हाँ। राजा रा आदमी एवड़ सारे। अरे। पण दुनिया में गरज इतरी मीठी है। खमा। गरज जैड़ी कोई वस्तु मीठी है कोनी। ए बापजी भोपो जी बैठा। अरे। ते उनाळो वे नी। हाँ। जेठ वैशाख रो महीनो। अरे। साडे आली सा को मिले नी। खमा। अन गरज वे न बापजी बळिया रे भोपे जी ने घरे बुलावणा वे। हाँ। पूज करावणी वे। अरे। धूपियो करावणो वे। खमा। तो जेनो कोसी रा ताळा दूध हूँ भर भर ने हाजर करना पड़े भोपे जी हारू। अरे। अरे गरज बड़ी बावळी जोंकर मोंदा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी वे जेठो पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजियो। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। सराई। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज जैड़ी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इन धरती माथे एड़ो कोई राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष अज्ञातवास काटनो हो। अरे। जो आपरो नाम बदल। खमा। अन हंजड़ो बण रहणो पड़ियो, न उठे विराट राजा रे उठे नृत्य करनो पड़ियो, हंजड़ो बण रहणो पड़ियो। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। जिको ने 1 वर्ष अज्ञातवास काटण ने वास्ते आपरो नाम बदल। अरे। अन रसोईयो बननो पड़ियो, रसोई रो काम करनो पड़ियो। अरे। गरज इतरी मीठी वे। खमा। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे सारों, थू जा रावळे। रावळे। ओ गयो राज कचेड़ी में। अरे। राजा साहब री नजर पड़ी। खमा। राजा कह रे, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। ओ के बापजी एक कोनी। हाँ। अन म्हारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। 99 रो नाम लियो। खमा। अन राजा आपरे आसन माथे हुआ बैठा। अन हाथ पामड़ा हमें किया। भाई 99 यज्ञ कियोड़ा जणो मोटो आदमी। अरे। जान के रे बेटे रा बाप, थारे कने 99 यज्ञ रो फल है। अरे। म्हारे नाम माथे एक यज्ञ रो फल तू कृष्णार्पण कर दे। अरे। थोड़ी देर तो राज कचेड़ी में ऊबो रियो। मन मन में विचार कियो। कि भाई जागण जम्मे में जाऊं। अरे। कथा कीर्तन में जाऊं। हाँ। कठी संत महापुरुषों कने जाऊं। जाऊं। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे, जागण में जाणू एक पावड़ो एक यज्ञ रे बराबर वे। इने के रे आ बात हासी है। अरे। का बाबा कूड़ा ही डट्टा दे। हाँ। दुनिया ने पंतरावे ही। अरे। अन आज आयोड़ो मौको तुम्हार देखो परो। उणे हाथ जोड़ कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णार्पण कर दूंला। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। हाँ। और संकल्प भरे, हरिओम तत्सत कहते हुए तो राजा रो शरीर कंचन वे। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने कहे रे, बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फल हो। खमा। एक थे कृष्णार्पण कर दियो, थारे किता रे? 98। 98। अरे। राजा कहे रे, एवड़ आगे थने भळे रावळे आवणो टेम मिले कोनी। अन सतो रावळे आयोड़ो। अरे। थारे कने अजी 98 यज्ञ रो फल है। हाँ। एक दो यज्ञ रो फल भळे रावळे में तू कृष्णार्पण कर दे। कर दे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिले न, ओई म्हारे तुम्हार करनो हो तो एक ही कियो। अरे। तो दृष्टांत रो केवणो भाव है। खमा। कि हाचे जीव अगर सत्संग में जाओ तो एक एक पाउंडो एक एक यज्ञ रे बराबर वे। बराबर है। अरे। धके हाले घरो धणी। हाँ। लारे हाले लुगाई। धके एक नौ लखो हार पड़ियो। अरे। घरे धणी भारी नीची नोकी। खमा। खाडो खोद। अरे। अन वो हार नोक। खाटे माथे धूड़ भाळे। अरे। जेड़े लुगाई की, आओ, नैना होता जणो रेत रा घरगोलिया बणाया कोनी, हमें कऊं बूढ़ा होया ने रेत हूं रमो? अरे। वो के रमूं कोनी। तो? अठे पड़ियो तो नवलखो हार। जको। अरे। के मैं देखियो परायो धन है। खमा। लुगाई रो जीव है। हाँ। परो डगे। अरे। जणो मैं इने माथे धूड़ भाळूं। लुगाई के आ तो धूड़ ही है। अरे। धूड़ माथे कऊं धूड़ नोखो? अरे। अरे धन्य है। खमा। परायो धन तो धूड़ समान है। धूड़ ही है। अरे। पर धन धूड़ समाना। अरे। पर त्रिया मात कर माना। माना। बीजे री लुगाई माँ बहन ज्यूं हमजणी। अरे। तो भवसागर हूं बेड़ी पार है। और वेद शास्त्रों रो पहलो मत ही होई है। खमा। एक नारी है। अरे। वो मिनख ब्रह्मचारी है। हाँ। अन एक पति है तो सदाई सती है। सती है। वा है पतिव्रता है। अरे। नी तो वो के बा घरोधणी आवे कमठे माथूं घरे। खमा। अन लुगाई के हुणो। हाँ। ओ फूलिये रा काका। हाँ। हुणो। हाँ। थे जाओ न जणो थोरे लारे हूँ सती होऊं। अरे। थे जाओ जणो थोरे लारे सती होऊं। उण के जीवा देख ने क्यों मारे? अरे। जन्म लियो मरणो ही वे। खमा। एक दिन बाई रो टिकट कट गयो। अरे। अने गांव रो रे धोळे मिनखों रे हेंगों री हुणियोड़ो। हुणियोड़ो। गांव रा होया भेळा। अरे। लुगाई ने कह्यो, रोज घरे धणी रा कोन खावती। खावती। के थे जाओ जणो सती होऊं। ले हमें मौको आयोड़ो। मैं तैयारी करूं, जेड़े तू हिनोन कर, ताजा कपड़ा पैर, तैयार हो जा सती होणा रो। अरे। वा के बाओ, हमें तो जेठ रो महीनो है। हाँ। मोर तावड़े यूं ही घणी बळे है। बळे। इयों रे लारे कोई बीजी ने सती कर दो। हाँ। अन हियाळे में हूँ कोई बीजी लारे सती हो जाऊं, ठाड वे। अरे। उणने पतिव्रता के। क्योंकि पतिव्रता रो तो महात्मा लिख्यो, पतिव्रता नार पियारी गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। बातों। अरे भेड़िया अंग भरम सब भागा, जणो छोड़ छली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। अरे। ए कही। खमा। अरे पतिव्रता लुगाई है। अरे। वा के आसमान टूटन नीचो आ जावे। हाँ। धरती उलट पुलट हो जावे। अरे। हात ही समुद्र रो पाणी परो हूके। हूके। पण पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदेई नी भूलूं। ए पतिव्रता लक्षण है। अरे। और पतिव्रता लुगाई रेगुलर 4 महीना कदी पीर में नी रहणो। अरे। अगर रेगुलर 4 महीना अगर लुगाई पीर में रे, खमा। तो उणो पतित्व रो नियम में उणो खंडन हो जाया करे। अरे। और पतिव्रता लुगाई पीर में रही नी, हाँ। तो उणो चित्त हमेशा आपरे घरे धणी में। घरे धणी में रही। अरे। ये पतिव्रता रा लक्षण है। धर आसमान भलो ही डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। अरे मैं मारा पीवजी ने कबू न भूलूं, आठ पोर दिन रातों। रातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री है ए बातों। ए बातों। अरे। बाली और सुग्रीव दोई भाई आ किष्किंधा नगरी रो राज करता। खमा। और बाली सुग्रीव री लुगाई लेन गयो परो। अरे। और रोवे बैठो बैठो। हाँ। जड़े राम जी लक्ष्मण जी गया, राम जी के रोवे कीकर रे? अरे। के बाबजी मार भाई मार लुगाई ले गयो। ले गयो। ओ हो हो, राम जी के थने ठा तो है, थारो भाई लेन गयो है। अरे। मारे तो लुगाई लेन ही कुण गयो, आज मैं तो फिरो ही हूँ, जो ही हूँ। अरे। थने तो और तो ठा है, थारो भाई लेन गयो। खमा। और बाली ने महादेव रो भक्त हो। अरे। बाली ने वरदान हो, होमे कोई लड़ाई करने आवतो नी। हाँ। आधी शक्ति होमले री बाली में आ जावती। अरे। एड़ो महादेव कनूं वरदान प्राप्त कियो। खमा। जणो बाली ने भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम जी लारे हूँ वार कियो, पीठ हूँ। हाँ। अरे। खत्म कियो, जणो बाली मरते मरते कह्यो, बाबजी थे गीदड़ ने बसाओ ने सिंह ने मारो। अरे। आप बेड़ो शेर बणियो। हाँ। अन सुग्रीव ने गीदड़ बतायो। अरे। कि मैं थारो बैरी नी हूँ, मैं बैरी मारे भाई रो हूँ। अरे। अन बाबजी मने मारो मती, हूँ थारे कदी अबकी में कोम आऊं। राम जी पूछ्यो रे, थू कऊं अबकी में कोम आई? अरे। के बाबजी मने ठा है, माता जानकी, माता सीता ने रावण ले गयो। हाँ। और रावण नी गाढ़ है मारे देखियोड़ो। अरे। 6 महीना में यूं खाक में दबायोड़ो राख्यो रावण ने। अरे। अन हूँ थारे कदी अबकी में कोम आऊं। राम जी के कि गुरु री लुगाई, मित्र री लुगाई, ब्राह्मण री लुगाई, अरे बीजे री लुगाई माथूं गलत नजर हूँ आदमी देखे, उणने मारनो ठीक है, जिंदो छोड़ियोड़ो कोम रो है कोनी। और बाली रो वध कर। अरे। और सुग्रीव जी ने बंदर सेना रा सेनापति बणाया। अरे। और बाली रो बेटो है, आप जणो राम जी रो भक्त बणियो। अरे। बाप रा बैरी है भगवान। खमा। बाप ने मारिया, पण वो बेटो जान राम जी रे चरण में गयो। अरे। और राम जी री ये सेना में आप है काम कियो महत्वपूर्ण। खमा। और सुग्रीव जी है बंदर सेना रा सेनापति बण और लंका रे मां चढ़ाई करी। अरे। हमें रावण ने हमें बोंदरा लड़े। अरे। पण उणों रे माथे कृपा ही राम जी री। अरे राम जी वे पूठे जणो बोंदरा ही लंका लूटे। लूटे। ए राम जी वे पूठे जणो बोंदरा लंका लूटे। लूटे। अन राम जी नी वे पूठे जणो काबा ही गोपियों लूटे। लूटे। अरे। उण टाइम केवे, हमा। माता ही नास्त, पिता ही नास्त, नास्त ज्येष्ठ बंधवा। अरे। वसते वसते गुरु नास्त। अरे। एड़ा गुरु भी नी वेणा। खमा। केड़ा? अरे। सेलों में मतभेद हमजे। हाँ। भाई, ओ रिपिया वाळो सेलो मारे हगड़ो नेड़ो। अरे। 10 रुपया ही दे, ओ सेलो आगो। आगो। क्योंकि वांरे खने समभाव है, कबीरा खड़ा बाजार में सबकी मांगे खैर। खैर। और ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं वैर। एड़ा गुरु आ कुण? दुर्वासा मुनि। दुर्वासा मुनि जेड़ा गुरु नी वेणा चाहिए। अरे। और एड़ो अभ्यागत नी चाहिए। खमा। हमणे घरे आवे नी, अलख जगावे। अरे। एड़ो अभ्यागत नी चाहिए। खमा। केड़ो? रावण जेड़ो। रावण जेड़ो। माता सीता रो हनन करियो, उण टाइम रावण ने ड्रेस पहरणे ही वा भगमे कलर री। अरे। एड़ो अभ्यागत नी वेणो चाहिए। नी वेणो चाहिए। और ए लिखे राजाराम जी, आदि पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो। अरे। और संत महापुरुष है। अरे। वे भगवान रो इण धरती रे माथे दूजो अवतार है। खमा। पहलो अवतार है। अरे। वो भगवान रो अवतार है, जो मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी। खमा। जो द्वारकाधीश। अरे। जो बाबा रामदेव जी महाराज। खमा। ओ है एक निमित्त अवतार। अरे। और संत महात्मा इण धरती माथे अवतरित वे नी। हाँ। ओ है नित्य अवतार। अरे। भगवान रो दूसरो। दूसरो अवतार। इण वास्ते राजाराम जी के आदि पुरुष ने धावो। अरे। और संतों ने शीश नमावो। नमावो। तेरा पाप धोई दे, पहला जन्म सफल जदे ही वेला। वेला। भाई कोई एवड़ लेन आवतो गाम में। खमा। वे तो कोई बकरी टळ गई। अरे। हिमाड़े में एकली बैठी। अरे। और जंगली जानवर ओळे दोळे फरिया उने। खमा। और बकरी ने के, मैं थने खाऊं। अरे। बकरी के, मारूं थोड़ा सेती रो। के क्यों? हाँ। के मारे दगे पग मंडियोड़ो देख लो किणरो। अरे। वे जंगली जानवर के किणरो है? खमा। वा बकरी के, ओ मारे घरे धणी रो पग है। अरे। घरे धणी कयो, तू अठी बैठ रे, मैं हमार पाछो आऊं। अब आप विचार करो, वो पग मंडियोड़ो केसरी सिंह रो। अरे। और जठे केसरी सिंह रो पंजो पड़े, खमा। उठे घा ने बळनो पड़े। अरे। और घा कदी हरो हो जावे पाछो, हाँ। तो उणने मिर्गो कदी खावे नी। अरे खावणी बात दूर है। अरे। अरे उण घा ने हूंगे कोनी मिर्गो। अरे। जिण मार्ग केसर चले ऊगे नहीं तरणा। तरणा। और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। ये जणो जंगली जानवर तो उठूं बेग घेर लगायो। अरे। तीन पौर रात गी। खमा। चौथी पौर री रात में शेर आपरो भक्षण करन आगे रस्ते रवाने वियो। रस्ते में बकरी ने बैठी देखी। अरे। शेर देखी रे, आपे तो पेट भराई करी न आया। पण सती बकरी रस्ते में बैठी है। हाँ। तो थोड़ो ब्रेकफास्ट कर दो। बकरी ने शेर कयो, मैं थने खाऊं। बकरी कयो, पहला ओळे दोळे फरन देखो, किता जंगली जानवर रा पग मंडियोड़ा। अरे। मने तो राते ही हिमाळे मेल दे। हाँ। पण मैं इण पंजे रे सारे सारी रात जीवती रही। शेर जान देखियो आपरो पग मंडियोड़ो। अरे। अन शेर विचार कियो रे, अपणे पंजे रे सारे हाँ। बकरी हारी रात जीवती रहगी। अरे। अन हमें आपे इणो भक्षण करो जणो अपणे जेड़ा गया बीता है ही कोनी। वो प्रोग्राम कैंसल। और जंगल रो सब बड़ो जीव है कुण? हाथी। हाथी। अरे। शेर कद में छोटो वे। खमा। हाथी कद में बड़ो वे। पण शेर अगर एक हथळ मारे नी, हाँ। तो हाथी रो फूंके हा उड़ जावे। अरे। और अगर सिंगणी खमा। बच्चे ने जन्म देती वे। अरे। और सिंगणी कोई भंडूरी ब्यावे न ज्यों को ब्यावे। तो? सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दे। अरे। और अगर बच्चे ने जन्म देती है, खमा। और जन्म लेवण वालो बच्चो, अरे। अगर जन्मते ही उणने हाथी नजर सड़ जावे, हाँ। तो वो जान हाथी रे चिपक जाई। सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। अरे। और जाती असर जावे नहीं, राजा तूटो लंक बिसार। उणी टाइम अरे। हाथी ने कयो, इण बकरी माथे चढ़ा। खमा। हाथी धूजते धूजते बकरी चाढ़ी माथे। के जा चरान लेन आ। अरे। आप ही विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी। अरे। पछे खेजड़ियों री लंबो कतरी आगी। अरे। अरे हरी हरी कोपड़ो खावे। हाँ। अन वा बकरी हाथी माथे मींगणियों करे न हाथी माथे संगा करे। अरे। बकरी री हिम्मत, हाथी माथे मींगणियों करे। अरे। लेकिन उणने विश्वास पक्को हो। खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। और गज मस्तक अजिया चढ़ी, वा फिर फिर पत्तियों खाय। तो अमना बाई के, अरे। डोरी लागी हरि रे नाम री, मारे सतगुरु हासी। हासी। अरे बाई अमना री है बीनती, साहिब है मोरे माथे राजी। राजी। अरे गूंथ लाई है मालण सेवरा अपने सतगुरां ताई। बड़े प्रेम सूं जयकार। बोलो श्री नीलकंठ भगवान की। बस सोर आई, बस सोर बढ़िया, कोई घर में सोरी कीनी। अरे। मैदो, हाँ। खोंड, घी, गुड़, एड़ो कोथळियों में भरियोड़ी ने गांव री गळियों में फरे। घड़ी इण गळी में जावे, घड़ी इण गळी में। अरे। एक सोर बीजोड़े ने कहे, कहूं करे? खमा। हमार दिन उग जाए। अरे। अन गांव रा जाग जाए। अरे। हम बाप पकड़ दे। हाँ। तो बीजोड़ो सोर के, कहूं करो? अरे। तो के माल लिए लिए कटी कटी बिना जीम लो। जीम लो। मैं सोरटों ने मों कुण पड़ण देवे? खमा। बीजोड़े सोर कयो, गांव रे बारे एक महाराज धूणो तापे। तापे। जको? अरे। जो के हूँ आज दिन रो बापजी कन गयो तो। खमा। धूणो ही बापजी चेतन होतो। अरे। धूणे माथे मैं एक कड़ायो ही पड़ियो देखियो। अरे। खरपो ही पड़ियो तो। अरे। थालियां ही पड़ी थी। हाँ। उठे हेंग सगवड़े व्यवस्था है। अरे। उठे हालो, महाराज रे धूणे माथे वो हीरो बणा जीम लेवों। जीम लेवों। बीजोड़े सोर कयो रे कणे महाराज अपन नापरो दियो तो। अरे। बीजोड़े सोर के रे गेला क्यों होश करे? हाँ। एक रा गुरु वे दो। दो। एक रा गुरु दो। महाराज घणी एन टेन करी तो महाराज ने कोई खेड़ी रे बावली रे बांध देवों। अरे। अन पछे हीरो बणा जीम लेवों। जीम लेवों। गया महाराज रे धूणे माथे, बाबा रा धूणा चेतन ही वे। अरे। मेलियो कड़ायो धूणे रे माथे। खमा। मों नोखियो घी। अरे। नोखियो मैदो। अरे। अन भूंजणो हरू कीधो। अन हीरो बणे सुगंध आवे। अरे। अन वो खरपो बाजियो ने खड़ खड़। खमा। अन महाराज री नींद खुली। अरे। हे, क्या करते हो? क्या करते हो? के महाराज हाको मती करो। अरे। हीरो बणाऊं। खमा। कि हमको भी खिलाओगे? हाँ। कि हाँ महाराज, थाने पहला परोसूं, पछे म्हे जीमों। जीमों। हमें ओ मादलिया पर तो हीरो बण होयो तैयार। अरे। कांसी री थाली। खमा। 4-4 आंगळ कोनों री। अरे। हीरे भर। हाँ। महाराज ने परोसी। अरे। एक थाली में सोरों हीरो लियो। अरे। महाराज री आंगळी में हीरो ठार। खमा। दोई कोळिया घोंटे हूँ ढाळिया। अरे। अन महाराज री मति फुरी। अरे। मति के किने? बुद्धि ने। बुद्धि फुरी। अरे। क्यों फुरी? हाँ, सोरी रो माल खादो। सोरी रो माल खादो, महाराज री बुद्धि फुरी। अरे। महाराज सोरों ने पूछे। हाँ। कि भाई रोज एड़ो थे हीरो जीमो भाई? अरे। सोर के हाँ, कोमड़ो थाले पड़े जणो महाराज म्हे रोज एड़ो हीरो जीमों। जीमों। तो के साला अकेला अकेले ही खाते हो। अरे। हमको कभी खिलाते ही नहीं हो। अरे। हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। चलेंगे। वे सोर के रे महाराज, थोरी गांव में पैठ है। अरे। मैं तो सोरटा हूँ। अरे। थोरी तो गांव में पैठ है। अरे। अन थे म्हारे भेळा मती हालो। के नहीं, हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। चलेंगे। महाराज ना कुण दे? अरे। महाराज गया परा सोरों रे भेळा। बीजे दिन कोई हेठों री दुकान फाड़ी। खमा। हमें तो पक्का मकान है। अरे। पहला पक्का मकान होता कोनी। गोबर रा न पड़वा होता। अरे। बारी तोड़ महाराज वे सोर बड़िया मोय। मोय। ये लाइटों तो हमें बापरी। अरे। जदी लाइटों री व्यवस्था होती कोनी। हमें अंधारे मों एक बीजे रो आपस में मुंडो दीहे कोनी। तो सोर कऊं करे? अरे। सोरों रे तो रिपियों रो लालच। खमा। जदी रिपिया हालता सोंदी वाला अकेशाही, विजयशाही, तुर्रेशाही, बादशाही, टन टन गोपाल। गोपाल। वे सोर तो हंबाळे रिपिया। अरे। अन महाराज रे हीरे रो लालच। खमा। पहला घी तेल कैण में राखता? हाँ, गुणों में। घड़ा भरियोड़ा रहता माटी रा। अरे। घड़ी तो घी आळे घड़े में आंगळी घाल हूंगे। खमा। घड़ी तेल आळे घड़े में आंगळी घाल हूंगे। अरे। हमें महाराज ने देवा छे ठा नहीं भाई, हीरो घी रो बणे के तेल रो। तेल रो। अन मोने बाबू ने ठा क्यों वे थे बिना बिना जिमाओ घणी हो। अरे। एक बीजे मुंडो आपस में दीहे कोनी। अन हाको कियो। अरे। कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। हैं कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। सोरे के रे महाराज बोला मुआरो। खमा। हमार हेठ जागो तो घी रो तेल रो हीरो करा दे। अरे। जण हेठों रे कोन में आवाज की। खमा। रात रो दुकान में घी रा न तेल रा भाव कुण पूछे? पूछे। दुकान रो दरवाजो खोल। अरे। हेठ मों बड़िया। खमा। सोरों ने तो प्रैक्टिस कियोड़ी वे। अरे। सोर तो बारी मों हपड़ा के निकळ गया बारे। बारे। महाराज रे मोब रो ही काम। अरे। पहलो ही काम। खमा। अन मोने बाबो ने कऊं ठा सोरियो कीकर करे हो। अरे। महाराज माथो घा दियो बारी में। खमा। का हेठ पग दिया पकड़, पग ने काबू बह गयो। अरे। हमें हलू पे महाराज बाहर निकलना। खमा। सोर गया परा 2 किलोमीटर। अरे। एक सोर बीजो ने कह रे, ऊभो रे। रुक। के रुकान कऊं करी? अरे। गांव रा जागी ने हेठ रावळे करी पुकार। पुकार। राजा रा आदमी आई, आपणे पकड़न खालड़ी में लूण भर दई। अरे। बीजोड़ो सोर के लूण तो आज ही भरी जाई। भरी जाई। के कीकर? खमा। के कीकर को आपणो स्टाफ रह गयो मों। अरे। है के बाबूजी रह गया मों। मों। हालो। अरे। ज्यों त्यों। खमा। येन केन प्रकारो। अरे। अन महाराज ने खोसन लाओ। बारे। सोर पाछा गया। खमा। महाराज माथो बारे काढ़ियोड़ो बारे हूँ। अरे। हलूपता ही आ। खमा। एक जणे सोर पकड़ियो, महाराज रो बूकियो अठीनो। अरे। बीजोड़े पकड़ियो। अठीने हूँ। अन भीतरे दिया होमे। पग। हमें वे सोर दोई खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ बेड़ो होमे पग दियोड़ो, पग झालियोड़ो, महाराज ने खोसे मोय। मोय। हमें सोर खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ खोसे महाराज ने मोय। मोय। हमें आधो घंटो यूं खोसा तोणू महाराज रो शरीर सोली गयो, गाजर वेन ज्यों हो गयो शरीर। अरे। एक हूँ दो री ताकत बत्ती वे। खमा। हेठ रे हाथ में पग छूटा। अरे। अने सोर लेन गया महाराज ने दौड़िया। खमा। तो कटी तो पग टिके धरती माथे, तो कटी अधरी। अरे। 3 किलोमीटर गया। खमा। महाराज कह रे, भाई ठहरो, ठहरो। और रुको भाई। रुको। अरे। के रुकान कऊं करो महाराज, होरा होया। अरे। कि नहीं, नहीं, मैं एक आपको बात पूछता हूँ। पूछता हूँ। कऊं पूछो महाराज? अरे। कि तुम्हारी रोज ऐसी खोंसा तोण होती है? होती है। तो के जलो जलो तो वही है। अरे। कि तुम्हारा सीरा बहुत खोटा है। हाँ। हमको नहीं खाना। अरे। तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो। जे वा बादशाह री बात। अरे। बादशाह रे जके कोई काजी नौकरी करे। खमा। काजी दरबार में निकलिया बारे। अरे। नैनो टाबर रमे। रमे। काजी के रे, कोण है रे? अरे। वो टाबर के सा, मैं कोण हूँ? हाँ। इण बात रो मने जाणकारी है कोनी। बोध है कोनी। अठे कांई करे? अरे। वो के सा, रमूं। रमूं। के रमे क्यों, मारे भेळो आव रो। अरे। उणे पूछ्यो, आप कोण हो? खमा। के हूँ दरबार रो काजी। काजी। तो के हूँ थारे भेळो आलूं हूँ। अरे। के थूं मारो पाजी। पाजी। पाजी के पगड़ियों री नगी राखण। खमा। थूं मारी पगड़ियों री नगी राखजे। अरे। रोटियों घणी जिमाऊं। जिमाऊं। वो गयो परो भेळो। अरे। बीजे दिन दरबार में गया काजी। खमा। बादशाह तो बादशाह वे। अरे। बादशाह पूछ्यो, काजी साहब, भगवान कठे रे? अरे। जे भगवान रे, हाँ। तो भगवान खावे कऊं? खावे कऊं? अन जे भगवान खावे, अरे। तो भगवान करे कऊं? अरे। के काजी हाथ ऊंचो। खमा। के सा, काले केवूं। केवूं। के भलो ही काले कह दो। अरे। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नी तो दरबार में थोरा बींटा गोळ है। काजी रो मुंडो उतरियो। अरे। दरबार हूँ बारे होळे होळे निकलिया। खमा। वो टाबर पगड़ियों री नगी राखे, वो के काजी साहब, हदी तो हंसता हंसता निकलो दरबार में। अरे। आज यूं मुंडो उतरियो कीकर है? कीकर है? ये लंगड़ी थरवे जो कीकर होयो? अरे। के मुंडो कहूं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। अरे। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? खावे कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? ओहो, टाबर के इतरी ज बात है। अरे। तो काले पूछे जण कह दो, इण बात रो मने काई पूछो? हाँ। मारे टाबर बारे पगड़ी नगी राखे नी। अरे। वो ही परी के। केवे। जणो थोड़ो काजी नस होयो। अरे। घरे गया, रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनोन करी। अरे। कपड़ा पहरिया। खमा। खड़ाऊ पांच बांधी। अरे। अन दरबार में पेश होया। अरे। बादशाह री नजर पड़ी। खमा। बादशाह कहे, रे काजी साहब, उण कालोनी बात रो कहूं होयो? अरे। के काजी डक डक हंसे। खमा। आधो घंटो तो हंसता बोलो कोर्या। अरे। अरे बादशाह के, यूं हंसो कीकर हो? अरे। के सा, हंसे न कहूं करे? खमा। आ तो मामूली बात। अरे। नॉर्मल बात। हाँ। इण बात रो मने कहूं पूछो? अरे। बारे मारे टाबर पगड़ियों नगी राखे नी। खमा। वो ही परी के आ तो बात। अरे। बादशाह के, बुलाओ टाबर ने। अरे। काजी गया बारे। खमा। टाबर ने कह्यो, थे कह्यो ज्यों कह्यो, थारो नंबर लाग गयो। लाग गयो। तो टाबर के, थे अठे ऊभा रो, मारे पगड़ियों री, थारे पगड़ियों री, दोयों री नगी राखो। राखो। टाबर मोय गयो। अरे। बादशाह के, भगवान कठे रे? हाँ। के वो टाबर तो टाबर वे। खमा। टाबर के, हूँ तो भूखो हूँ। भूखो। दरबार में भूख रो नाम ले। अरे। एक जणे ने कहन 50 जणा तैयार हुए। खमा। कोसी रो ताळो। अरे। दूध हूँ भर। अरे। अन टाबर रे धके मेलियो। खमा। तो दूध पी ले न पछे हुणाव। हुणाव। वो दूध भरियोड़ो ताळो। अरे। टाबर मो बैठो बैठो यूं आंगळी हलावे। अरे। बादशाह रही गयो कोई। खमा। बादशाह तख्त माथे हूँ बैठा हुआ। अरे। आपरे आसन माथे हूँ बैठा हुआ। अरे। अन टाबर कन जान के, रे रमे क्यों है? हाँ। वो के, हजूर रमूं कोनी। अरे। तो कऊं करे? खमा। के हूँ दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह के रे गेला, यूं घी थोड़ी दिए। खमा। तो कीकर दिए? अरे। बादशाह के, दूध ने गरम करनो पड़े। करनो पड़े। पछे विधि हूँ पासो ठंडो करनो पड़े। पछे मो खटिया सो आवण देणो पड़े। अरे। जदी उणो दही बणे। खमा। और दही रो मंथन करो। अरे। जणो मो झाग निकले। अरे। ये झाग अलग बर्तन में लेने हिलाओ। खमा। जदी एक मोखण नी डली बणे। जड़ी घी नी बणे। अरे। और उण मोखण ने खमा। सही तरीके हूँ। अरे। विधि हूँ। अरे। पाछो आग रे माथे ताओ जदे उणो घी बणे। घी बणे। अरे। बादशाह री बात हुण। खमा। टाबर कयो, ठीक, दूध रे मो घी निकालणी मेहनत करो नी। हाँ। इतो ज पसीनो करो तो भगवान घट घट रे मो बिराजियोड़ा। अरे। हाँ, दूध हूँ घी अलग हो जावे। खमा। पाछो थे दूध में नोजो, मिले कोनी, मो तारा होई तारा। तारा। तो बादशाह कह रे, भगवान खावे कहूँ? अरे। कि वो टाबर के, भगवान खावे अहम। खमा। घमंड। अरे। देखो घमंड वे नी, हाँ। उणो भगवान आहार किया करे। अरे। जणो मिनख कई टणका टणका ले घमंड करता। हाँ। भगवान भूखा थोड़ी रे। खमा। भगवान अहम रो आहार किया करे। अरे। तो भगवान करे कहूँ? खमा। के उण टाबर ने डक डक हंसो आयो। अरे। बादशाह कह रे, यूं हंसे कहूँ है? खमा। कि हंसे हूँ कहूँ करूँ, आप बादशाह हो। हाँ। अन थाने ओई ठा कोनी। अरे। भगवान कहूँ काम करे, ओई ठा कोनी। अरे। बादशाह के, ना। ना। टाबर कयो, भगवान तो सब कुछ करे। अरे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। अरे। तो हूँ पगड़ियों नगी राखतो ने वो पगड़ियों नगी राख। राखे। और भगवान रो ही खेल है। खमा। साबी है वा राम जी रे हाथ में है। हाथ में है। तो कहने एक भलो आदमी। अरे। असरा जी थोर जड़ो। हाँ। अने कोई लफंगो आयो। ठीक। कि असरा जी, जागणो बीज मोळी हाले? कि ना, हमार कोल है। अरे। तो अठे बैठा कूं करो, हालो कोनी अमदावाद बॉम्बे। हाँ। धंधो करान लियाऊं। अरे। तो देखिए जागणो मोळी हाले। हाँ। अने जाओ 2 महीनों री मजूरी करी आओ। अरे। थारे जेड़ो भलो आदमी गयो उणे भेळो। खमा। जदी पुराणी टाइम गाड़ियों रा साधन हा कोनी। पैदल। हाँ। गया अमदावाद, बॉम्बे जेड़े शहर में। अरे। 10 दिन घर री कोथळी रो आटो खाधो। खायो। हमें थारे जेड़ो भलो मिनख उण लफंगे ने पूछे रे, कोई धंधे लागा तो कोनी। अच्छा। के तू होच मती कर। हाँ। और इतरा दिन वो कोथळी आटो खाधो, खाधो परो। हाँ। आज धंधो कर दे। अरे, धंधे लाग। और रात रो कोई हेठ री दुकान फाड़ी। अरे। रिपियों री गांठड़ी, जदी चांदी वाला रिपिया हालता। गांठड़ी कर 9 2 11 ने 11 तिया 33। बीजे गांव में कठी धर्मशाला में रात रुकिया। अरे। अन उणे सोर रे मन में हमेशा बैठी सोरी री रही। उण भले मिनख ने नींद आई, अने इणे तो पइयां वाली रिपियां वाली पोटकी लेने उठो, 9 2 11 ने 11 तिया 33। 33। इणे नींद खुली। अरे। के मारे जोड़े ही हूतो तो बेटो कठे गयो। गयो किया। ओ पगे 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 दौड़ियो, बीजे गांव में जावते पकड़ियो। अरे। के रे, आपे भाई ज्यों भेळा रिया। हाँ। भाई ज्यों भेळा गया। हाँ। अन थे मने बंट दियो ही कोनी। अरे। अन थू मने ऊंगान आयो रो। अरे। वो के कुण है? हूँ तो तने जाणूं कोनी। हाँ। अरे मोटी आ बात करे। अरे। जरा वो गयो उण गांव में पंचों ने भेळा किया। खमा। हमें पंच है मोटा मोटा फेंट बांधियोड़ा। फेंट। हाँ। वया भेळा। अरे। हमें उणे यूं नी के भाई इनो बंट दीजे। तो? भेळा कर लेन गयो नी। हाँ। उणे ज के मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों करी? क्यों कीनी? क्योंकि कहण वे नी, हाँ। वा हमजू नहीं वे, मूर्ख ने कोई कहणो वे कोनी। वो पछे कहे नी, सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाए। भाए। अरे बंदर को समझाओ तो घर पहिए को जाए। देखो, हमणे खेड़ियां रे में एक आळो वे चिड़ी रो, अरे। उल्टो उनो दरवाजो वे। हाँ। अबे हाथों तोड़ो तूटे कोनी, एड़ो मजबूत आळो वे। अरे। वो आळे में बैठो, खमा। बरसात बरती, हाँ। बोंदरो धूजे, अरे। मुंडो बारे काढ़ चिड़िये कह्यो रे, मोनखे जेड़ो शरीर है थारो। हाँ। अन थे खेती कीनी ने अठे मिनखे। अरे। जरा दो दो डोका भेळा कर एक पाट राखिया होता, हाँ। तो हमें झोंपड़ी बणान होरो काढ़ो रहतो। अरे। हूँ थारूं 100 गुणा छोटो जीव हूँ। अरे। अन मारो तू मकान महल बणियो देखे कन। देख, कितो फूटरो। हाथ पग दिया राम जी मोनखे हरि की देह। देह। हाँ, हाथ पग दिया राम जी मोनखे हरि की देह। अरे। अरे घर क्यों करे नी बोंदरा, माथे बरसे मेह। मेह। इतो कह्यो न बोंदरे ने इतनी बात झले। खटी को। बोंदरे बेटे फदाक मारी जको आळो आप तोड़ फेंक दियो बाळे में। ए लो जा। जणो के सीख उसी को दीजिए जो जिसके मन भाए। भाए। अरे बंदर को समझाओ तो घर पहिए को जाए। कहणो तो जके न जको मानतो वे। हाँ। वे पंच के रे मोटी थे एड़े ओसे आदमी री संगत क्यों करी? छोड़ साहूकार संगतों की ली, मिल सालिया साथे। साथे। और साहूकार सूतो धन छोटे, लूटियो बतलायो आयो बाथे। बाथे। अरे हरिजन वैद्यों रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताली बाजे एकण हाथे। के खोटे री संगत खोटो कहवणो क्यो गयो इणे हाथे। हाथे। और धन कमायो ठपको लगायो, माजनो गमा दियो हगे हाथे। हाथे। अरे हरिजन वैद्यों री साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताली बाजे एकण हाथे। अरे हंसे बुगलो संगतों कीनी, हिलमिल सालिया साथे। अरे। अरे हंसा तो निज मोती सुखे, बुगला पड़ गया है भ्रांते। भ्रांते। अरे हरिजन वैद्यों रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताली बाजे एकण हाथे। अरे एक हाथों ताली बाजे को। बाजे को। दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक धरियो सिर माथे। माथे। दिल्ली रे बादशाह। हाँ। मिनी ने पढ़ा ने एड़ी टंच कीनी। अरे। मिनी रे माथे में दीवो मेले। खमा। मों रू री बाट बाट, हाँ, मेल दे। हाँ। वो दीवो तेल हूँ घी हूँ भर दे। अरे। पछे दीवो हळगावे। हाँ। चांदणो वे। अरे। मिनी माथो अठी रो अठी नी हलावे। हाँ। एक टक एक नजर बैठी गई। अरे। जेड़े हंसराज थोरे जेड़ो आयो। खमा। के बादशाह बेटे मिनी ने हासी पढ़ाई। जोर पढ़ाऊ। इने बेटे ने कूड़ो करणो, करो कीकर। अरे। बाजार गया, कोई प्लास्टिक रो ऊंदरो लेन आया। खमा। हमें तो रिमोट वाला खिलौना आ गया। हाँ। पहला साबी वाला खिलौना आवता। अरे। साबी भरन वो छोड़ियो ने खिलौनो। हाँ। वो ऊसळ परो पड़ियो मिनी रे आंखों तके। अरे। हमें है प्लास्टिक रो। हाँ। पण फोटो काण? ऊंदरे रो। ऊंदरे रो फोटो देखे जणो मिनी ने कितनी पढ़ाओ उनो जीव रे। अरे। मिनी तो बेटी फदाक मारी तो वे तेल अन बाटो दीवा कठे नी गई। अरे। ऐ दिल्ली बादशाह बिल्ली पढ़ाई, दीपक यो सिर माथे। माथे। अरे मणिधारी जी ने मूसो जी मिलिया जणो दीपक बुझो दे लाते, लाते। लाते। अरे हरिजन वैद्यों रे साथे, संगत बिना कबू न सुधरे, ताली बाजे एकण हाथे।